गरीब परिवार रेवतो, दो धणी लुगाई रेवता, गरीब अवस्था ही। थोड़ाक दिनां रे बाद में बांरे एक लड़को जन्म्यो। ध्यान लगा के सुणना सभी भाई, और शेयर जरूर कर देणा। लड़को जन्म्यो जणा लड़को है जको भगवान की कृपा हूं बड़ो सुंदर है। थोड़ोक मोटो हुयो, बी लड़के ने स्कूल के मांयने, क्योंकि लड़को थोड़ोक पढ़ाई में होशियार ही पढ़तो। अब देखो, बिने स्कूल के मांयने घालियो, लेकिन आणो और संसार के मांयने जाणो, ये भगवान का लेख है, जो विधाता ने लेख लिख दिया। परालब्ध पहले लिखा, पीछे रचा ये शरीर। ई परालब्ध के कारणे ओ दुख भोगे है शरीर आपारो। आपारो जन्म हुयो, परालब्ध आपारा पहले भगवान के कने लिखीज चुक्या है, बेमाता रे कने। जितो आपारे सुख, कितो आपारे दुख, ये सब चीजां लिखी चुकी है। तो बी परिवार के मांयने वो टाबर पढ़ण लाग्यो। जणा एक दिन बी बच्चे रे और बच्चे रे पिता रो खत्म हो गयो। ओ भाई रे, मत दीजे मावड़ली ने दोषी, कर्मा की रेखा न्यारी रे न्यारी। ये दुख सुख का जोड़ा है। बी छोटी उम्र के मांयने बी बच्चे रे पिता खत्म हो गया। पिता खत्म होया, अब हगळो भार परिवार को माँ माथे आई गयो। माँ कियो, म्हारे बेटे ने पढ़ाऊं और लिखाऊं, इस संसार के मांयने बेटा तू मेहनत करिया राख, हूँ थारे पैसा री कमी कोनी आवण दूं, हूँ म्हारे खुद मजदूरी कर, कीं न कीं काम कर, गांव रे मांयने थने जरूर पढ़ाऊं, एक दिन बड़ो अफसर बणाऊं। लोग याद राखी के फलाणा राम जी के बेटो हुयो, ई वास्ते बेटा थारे पिताजी गी परा तो कीं कोनी, हूँ थारी माँ हूँ, दिन रात कमार थने बेटा, एक दिन बड़ो आदमी मैं थने देखणी चाहूँ। वो छोरो छोटो पढ़ाई करतो, चौथी पांचवी रे मांयने। माँ कमार लावती, स्कूल की फीस भरती। एक दिन जोग संजोग एड़ो पियो सजना, उसके माँ का भी एक दिन देहांत हो गया। वो छोटो टाबर पांचवी छठी में पढ़तो, घर में एकलो होगो और अनाथ होगो। और सजना, आपां ने ठा है, पांचवी छठी में टाबर पढ़े जके की उम्र कितनी हुया करे, 12-13 साल की उम्र हुया करे। हे भगवान, ये क्या कर दिया? बच्चों, आंख्यां रे मांयने आंसू आवे। हे भगवान, छोटी उम्र के मांयने म्हारा पिताजी जाता रिया और म्हारी माँ मने पाळ पोस बड़ो करियो। लेकिन अब 14 साल की उम्र के मांयने म्हारी माँ म्हां कनूं खोस ली। अब करां तो करां कांई, म्हारी माँ कमार फीस भरती, लेकिन अबे मैं कांई करूं भगवान, एकलो रेगो। म्हारी माँ मने मोटो आदमी बणावणी चावे ही, पण अब कांई करूं भगवान, आ स्थिति म्हारी क्यों करी? वो आंख्यां में पाणी पड़े। लेकिन सजना, दुख और सुख कणा आ जावे, कणा सुख जातो रे, कणा दुख आ जावे, कणा दुख जातो रे, कणा सुख आ जावे। ए दुख सुख रा जोड़ा ई संसार के मांयने आवता रेवे, जावता रेवे। कदी आपां ने हिम्मत नहीं हारनी, आपां ने आपां री मेहनत करनी चाहिए। भाई रे, मत दीज्यो मावड़ली ने दोष, कर्मा की रेखा न्यारी न्यारी। एक माता रे पुत्र चार, चारां री करणी न्यारी न्यारी। भाई रे, पहलो राजा रे दरबार, दूजोड़ो हीरा पारखी, तीजो बजारां री हाट, चौथोड़ो फेरे पूणिया। ई वास्ते सजना, ई संसार के मांयने दुख सुख रो कभी। एक बार और आपां को सीखणे की है, आपां कन आज रिप्या कोनी, काल ने रिप्या हो जावे ना, तो आपां ने कदई घमंड नहीं करणो, अभिमान नहीं करणो। अभिमान करने से जो माया आती है वो वापस चली जाती है, ये हमारा शास्त्र कहता है। अब वो बच्चो पूरी तरह हिम्मत हार गयो, आंख्यां में आंसू पड़े, भगवान ओ कांई कर दियो, म्हारी माँ छीन ली। पछ बच्चो हिम्मत नहीं हारी, कियो म्हारी माँ मने कह्यो, बेटा मैं थने एक दिन बड़ो आदमी देखणी चाहूं, म्हारी माता मने बड़ो देखणी चावे ही। अब आपां ने किसी प्रकार हूं हिम्मत नहीं हारणी है, कोई बात नहीं, आपां कीं न कीं आज आपां हालां शहर के मांयने धंधो करां। अब देखियो, गरीब परिवार को छोरो, फाट्योड़ी चपलां, फाट्योड़ो कमीज, फाट्योड़ी नेकर और भगवान की कृपा हूं हाथ में एक कट्टो लियो, बी कट्टे रे मांयने, कट्टो आप समझो यो सीमेंट का कट्टो हुवे, चाहे कोई धान को कट्टो हुवे, बी रे मांयने, क्योंकि बी लाई कने बेग कठे हो। बी कट्टे रे मांयने माँ बाप री एक तस्वीर घाली और गांव शहर के मांयने गयो। शहर के मांयने गयो, घूमतो घूमतो भूख लागी, लेकिन पैसा कने कोनी हा। अब पैसा नहीं हा जणा मन में विचार करियो, अब करां तो करां कांई। हड़क माथे घूमतो घूमतो एक कोई सेठां री दुकान माथे गयो। सेठ फाट्योड़ा कपड़ा, फाट्योड़ी चड्डी, फाट्योड़ी चपलां पहर्योड़ी देखी, मन में विचार करियो, रे छोरो कोई गरीब घराणे रो है। सेठ जी कियो, रे भाई अठीने आ, ले भोजन कर ले। सेठ जी बड़ा दयालु हा, बड़े धर्मात्मा हा। और संत तुलसीदास जी बड़ो सुंदर लिख्यो, दया धर्म को मूल है और पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो जब लख घट में प्राण। कितनी सुंदर बात लिखी, दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लख घट में रेवेला प्राण। सेठ जी बी बच्चे ने भोजन देर कियो, ले भाई तू ले भोजन कर ले। वो मन में विचार करियो, आपां री माँ आपां ने कहियो कि आपां ने कदी फोकट को नहीं खाणो चाहिए। सेठ जी आपां ने दियो और आपां ने शरीर एकदम आपां रो निरोगो है। माँ आपां ने कियो, बेटा जद तांई शरीर निरोगो रेवे, हाथे कमार खाण लेणो, लेकिन फोकट को कदई नहीं खाणो है। चोरी नहीं करनी, चुगली नहीं करनी, आपरो मन साफ रखणो। बे बातां आपरी माँ री याद आई। वो सेठां ने हाथ जोड़्या, सेठां भूख घणी लाग्योड़ी है, पेट के मांयने ऊंदरा लड़े, लेकिन करूं कांई, म्हारी माँ कियो म्हारी जिंदगी रे मांयने कदई फोकट को नहीं खाणो। तो सेठां, मैं ओ आपरो भोजन खाऊं कोनी, मैं कोई घर रो धंधो कर, पछे मैं म्हारो पेट भराई करूं। सेठ जी बड़ा अचंभे में पड़िया, कियो रे ओ 14-15 साल को छोरो, जको इतनी अच्छी बात बोले। सेठ जी कियो, रे भाई तू भूखो है, भोजन कर ले। वो कियो, नहीं सेठां, मैं भोजन नहीं करूं। मैं भोजन क्यों नहीं करूं? माँ म्हारी कहियो फोकट को नहीं खाणो। सेठ जी कियो, रे भाई फोकट को नहीं खावे ना, तू म्हारे काम कर दे। कियो, हाँ काम बता दो, काम करिया रे बाद रे मांयने मैं खाई लेऊं। सेठ जी कियो, म्हारी दुकान को झाड़ू काढ़ दे, पोछा लगाई दे चोखी तरह। वो आपरी लगन रे साथे सेठां री पूरी दुकान को झाड़ू काढ़ियो। झाड़ू काढ़िया रे बाद में सेठ जी हाथ जोड़ कियो, रे भाई अब घणो, अब तू भोजन कर ले। भोजन की कहियो जणा वो कियो, लाओ सेठां कोई बात नहीं, भोजन अब कर लेऊं। बी टेम रे मांयने वो भोजन कर लियो। सेठ जी कियो, रे भाई तू कुण है? कियो, सेठां मैं एक गरीब परिवार को हूँ, म्हारे नहीं कोई माता है, नहीं कोई पिता है, दोनों माता पिता रो म्हारे सर पर हूँ सायो उठ गयो। मैं एक अनाथ हूँ और मैं कोई शहर के मांयने काम वास्ते आयो हूँ। म्हारो अब इस संसार में कोई है तो वो है भगवान, वो राम जी करी ज्यूं आपां ने करणो पड़ी। सेठ जी कियो, वाह भाई वाह, छोरो भलो बोली को ई फूटरो है, छोरो बड़ो संस्कारी है, आपां इने दुकान के मांयने राख लियो। सेठ जी कियो, भाई तू म्हारी दुकान की साफ सफाई कर लिया कर और भगवान की कृपा हुई जकी थारी कोई तिनगा मैं दे देऊं। वो कियो, कोई बात नहीं सेठां, आप हुए जकी तिनगा मने दे दीजो, मैं साफ सफाई। अब देखो वो गरीब छोरो मन में विचार करियो रे, आपां घर छोड़ आया, आपां री माँ कहियो के बेटा एक दिन मैं थने बड़ो देखणी चाहूं, पण कोई बात नहीं, होळ होळ प्रयास जरूर करां, एक दिन आपां ने सफलता जरूर मिली। अबे झाड़ू काढ़ण लागो, साल 2 साल ताईं झाड़ू काढ़ियो और भगवान की कृपा हूँ आपकी पेट भराई करतो। एक दिन सेठ जी कहने लागा, रे भाई, तू बड़ो ईमानदार है, तू इयां कर, म्हारे बहुत बड़ो व्यापार चाले, ई व्यापार के मांयने कागदां रो काम घणो है, डाक हूँ कागद आवे जका तू पाछा लिख परार भेज देई कांई? वो कियो, सेठां बिल्कुल भेज देऊं, थोड़ी घणी पढ़ाई मैं करी, पांचवीं छठी और भगवान की कृपा हूं आपूं चोखी तरह मैं थारे काम जरूर कर लेऊं। अब झाड़ू पोछा रो वो काम छोड़, बारूं सेठां रे कोई विदेश हूं और आसपास हूं जका कोई लेटर आवे, कोई चीज मंगावे ऑनलाइन, जकी चीजां, क्योंकि पहले आजकल फोन हुए, बी टेम रे मांयने कोई चीज बता, आपसरी रे मांयने व्यापार चालतो सेठां रे, तो वो कागज हूं चालतो, सेठां इतनी चीज म्हारे ई जगह पहुंचा दीजो, जण सेठ जी पहुंचाता और लेटर को जवाब देवता। अब देखो कागज आवे, कागज रे मांयने वो लड़को पढ़े और पाछो इसो जवाब लिख कर भेजे के भाई मैं आपका माल पहुंचाएगा और कोई माल एक्स्ट्रा हुए जको पाछो ले लेवे, चोखी तरह एकदम कागज वापस लिखे और वापस जवाब देवे और ऑनलाइन चीजां सप्लाई करे। इयां करता करता सेठां के व्यापार के मांयने बढ़ोतरी होने लागी। सेठ मन में विचार कर्यो रे, ओ छोरे को पग पैरो होते ही आपां रे दिनों दिन व्यापार तेज हो रियो है। अब देखो, एक दिन सेठ रे हगळा ही है जको व्यापारी आया सेठां कने, कियो सेठां, कागदां रो काम बड़ो, लिखाई पढ़ाई को काम बड़ो तकड़ो है, जवाब ही कांई मीठा टेको म्हाने। सेठां, म्हे तो थारे जवाब का कायल होगा। सेठ जी कियो, कांई बात करो? कियो, हां, 3-4 महीना हुया है, कागज कार्रवाई आपरी सबूं टॉप है। सेठ जी कियो रे, कागज कार्रवाई रो काम मैं नहीं करूं, म्हारे एक कोई टाबर है। जको गरीब परिवार है, मैं बीने होंप्यो कागदां रो काम। कियो सेठां, कागज बड़ा फूटरा लिखे और जवाब ही म्हाने पाछो संतुष्टि को मिले। अब म्हे तो थाऊं व्यापार दिनों ही दिन है जको तकड़ो ही करां। सेठ जी ने बड़ो विश्वास आयगो के ओ तो कोई भगवान को रूप है। सेठ जी बी टाबर ने देखो, चोखी तरह है जको भोजन करावे, चोखी तरह आपरे घर रे मांयने राखे। एक दिन वो टाबर फ्री टाइम रे मांयने बैठो बैठो गणित का गुणा भाग बैठो बैठो करे, क्योंकि पढ़ाई के मांयने बीरी ठेठ हूं ही लगन ही। सेठ जी मन में विचार करियो रे, दिन आंथ्यो 10 बजगी, तो ओ बैठो बैठो कांई करे कमरे में। सेठ जी कने गया, वो कियो सेठां राम राम, कांई काम आया? कियो रे भाई, तू पूरे दिन कागदां रो काम करे, अब रात ने 10 बजिए, तू हो जा, आराम कर ले। वो कियो नहीं सेठां, कर्म मैं करूं और भगवान की कृपा हूं कर्म करूं, म्हारो फल भगवान देई। म्हारो गणित के मांयने बहुत अच्छी रुचि है, मैं गणित को कार्य हीखणी चाहूं। सेठ जी कियो, कांई बात करो? कियो, हां सेठां। सेठ जी चोखी तरह गुणा भाग घाल दिया, वो गुणा भाग एकदम ओके राइट किया। सेठ जी कियो रे, तू तो मुनीमां रो पूरो काम जाणे, आज तू म्हारे इता आदमी काम करे, सबां रो मुनीम तू रही। अब देखो सज्जनां, बीने सेठ जी मुनीम बणाई दियो। 50 आदमी सेठां के काम करता, हगळां ऊपर है जको बी छोरे ने बणाई दियो। अब देखो कठे तो वो झाड़ू काढतो कई दिन है, अर कई दिन है जको सज्जनां, अब केड़ा दिन आया है, वो गरीब हो जको अब मुनीम बण्यो है और मुनीम पणे रो काम करे। अरे सज्जनां, आपां ने ठा है, आदमी जितो ज्यादा प्रोग्रेस करे, बीने ज्यादा नीचे गिरावण आळा बित्ता ही है जको लारे हो जाया करे। जितो आदमी ज्यादा प्रोग्रेस करी, बीने लारे गिरावण आळा ही बहुत मिली। ये आप संसार के अंदर एक कतई जो सत्य है, बिल्कुल कटु सत्य है। अब वे 50 आदमी नीचे काम करता जका मन में विचार करियो रे, काल पिरूं ओ आयो झाड़ू काढतो, ओ सेठां कांई ठा कांई कर दियो, आज आपां को मुनीम बणगो, आपां ऊपर काम करण लागो। अब करां तो करां कांई, है ही बड़ो ईमानदार। अब सेठां ने इरे बारे में भड़कावां तो भड़कावां कियां? वो लड़को इतो ईमानदार हो, वे 50 कोई छोटी मोटी कमाई करता छाने जकी वो बंद कराई दी। और ईमानदारी सज्जनां हमेशा रखेंगे तो जीवन के अंदर हमें जरूर आगे बढ़ेंगे। अब देखो वो रोजीना काम कर सुबह का उठतो तो आप जके कमरे में रेवतो, बी कमरे रे मांयने कोई ने बड़ण कोनी देतो। हाथला काम करता जका कहता, मुनीम जी थोड़ा कमरे में रेस्ट कर दां, वो कियो म्हारे कमरे में कोई ने बड़ण कोनी दूं। वो कियो म्हारे कमरे रे मांयने मैं कोई ने नहीं बड़ण दूं। हाथला कियो सेठां ने? कियो हां बिल्कुल, सेठ ही को नहीं बड़ सके म्हारे कमरे रे मांयने। वो 15-20 मिनट एक दिन मांयने, जियान एक दिन होतो तो 20 मिनट वो आपरे कमरे रे मांयने बैठो रे, अर पछे आपरो निकलतो। बे मुनि मन में विचार करियो रे, ओ आपां ने गेला बणावे। सेठ जी ई माथे विश्वास घणो करे, ई कमरे रे मांयने ओ रिप्या पैसा हगळा है जका बी कमरे रे मांयने राखे छाने छाने। सेठ जी के बड़ो व्यापार है, ओ छाने छाने कांई ठा किता ही रिप्या खावे। बे 40-50 नीचे काम करता जका कियो रे, आपां बात सेठां ने के, ईरो है जको पापो काटणो है। ओ रोजीना ई कमरे रे मांयने आपके बड़े, 20 मिनट पाछो बारे में निकले, ओ 20 मिनट कमरे में करे तो करे कांई है। अब देखो, बे 50 जणा बीं ऊं जलन होण ढूकी, क्योंकि सज्जना जगत और भगत के बैर हुया करे। आदमी जितना प्रोग्रेस करेगा, उतने ही उस आदमी को गिराने वाले मिल जाएंगे। ई वास्ते कितने ही आदमी बड़ा हो जाए, कभी घमंड मत करना। अब देखो, वो सेठां ने जार बे 50 लोग काम करता जका जार सेठां ने भड़काया, सेठां, ई पर थे घणो विश्वास करो, ओ आपरे कमरे रे मांयने कांई ठा किता ही रिप्या, कांई ठा किता ही पैसा, ओ है जको ई मांयने भेळा कर दिया, छाने छाने राख राख। सेठ जी कियो, कांई बात करो? हाँ सेठां, इतो विचार, आप इतो विश्वास करो ईरे माथे, आप नहीं मानो तो ईरे कमरे रे मांयने बड़ परार देख लो। ओ रोजीना 20-25 मिनट कमरे रे मांयने रेवे, ई कमरे रे मांयने हो सके कांई ठा किता ही रिप्या ओ छाने छाने करिया है थारे काम रे मांयनूं। आदमी ज्यादा धनवान हुया करे सेठ जी, विश्वास कर लिया करे। क्यों? कान भरण वाला है जका घणा मिल जाया करे। सेठ जी बां पर विश्वास कर कियो भाई, एक दिन ई कमरे री तलाशी जरूर ल्यां। अब दूसरोड़े दिन वो आपरे कमरे में बड़ियो और आडो ढकियो, ज्यूं ही दरवाजो बंद करियो और सेठ जी रे बे 50 लारे काम करता जका आदमी कियो, हेठां आज हालो, आज ईरो कमरो चेक करो, ई कमरे रे मांयने कीं न कीं आपरे मिली। सेठ जी जार दरवाजो खटखटायो रे भाई, दरवाजो खोल। बो कियो, नहीं सेठां, दरवाजो नहीं खोलूं, थोड़ी देर रुक जाओ। हाथ आळा कियो, सेठां, ओ बणावे गेला। ओ के थोड़ा रुक जाओ, थोड़ा आपां रुकां जी तो ओ अनवन मामलो कठे बूर दे, अनवन कने घाल दे रिप्या पैसा ने। सेठ जी ने इतनी बात की, सेठ जी ने विश्वास आयो के हो सके ओ रिप्या पैसा को कनी एडजस्ट करे। बे लारला काम नौकर करता जके बचड़ियो, भाई तू कियाड़ खोले कोनी, पहले सेठ जी केवे तो ही खोले कोनी। वो कियो, सेठ जी थोड़ाक रुक जाओ, थोड़ाक रुक जाओ, मैं खोल देऊं जरूर। बे हाथ हा जका कियो, सेठां, ओ थोड़ी देर करता करता रिप्या अनवन कर दे, पछे खोलो तो आपां ने मिली कांई, कियाड़ ने तोड़ो। सेठ जी जोर रीस खार कियो रे भाई, कियाड़ खोले कोन खोले, नहीं तो ई कियाड़ ने तोड़ अंदर आऊंला। इतनी बात कही, वो कियो, कोई बात नहीं सेठां, मैं खोलूं। ज्यूं ही दरवाजो खोल्यो, मांयने एक बक्सो हो जको लोरो पड़ियो। और कमरे रे मांयने कीं नहीं, खाली एक लोरो बक्सो हो, वो पड़ियो। हाथ आळा कियो, सेठां, है जको माल ई बक्से रे मांयने है। वो हाथ जोड़्या, सेठां, म्हारे इज्जत को सवाल है, ई बक्से ने खोलजो मती। बे नौकर हा जका कियो, सेठां, है जको माल ई बक्से रे मांयने है। वो कियो, रे भाईड़ा, म्हारो खजानो ई बक्से में जरूर है, लेकिन ई बक्से ने खोलजो मती। मैं थाने हाथ जोड़ निवेदन करूं, ई बक्से ने खोलो मती। मैं थारे कहो तो पगां पड़ जाऊं सेठां, पण म्हारी है जको इज्जत को सवाल है। एन की बात कही जणा सेठां ने विश्वास आयो के हो सके ई बक्से रे मांयने कांई ठा किता ही रिप्या है, वो छाने छाने भेळा कर लिया। अरे बे नौकर ही मन में विचार करियो, आज घणा दिन होया है, आज ई बक्से रे मांयने रिप्या पैसा मिल जी, ओ है जको अठूं जातो रही। सेठ जी इने ठोक कर बारे काढ़ दे। सेठ जी कियो, नहीं, मैं बक्सा चेक करूंगा। अब घणो कियो जणा बो तो लई एक नौकर मुनीम हो, कियो, सेठां, आपरी इच्छा होगी जणा ओ बक्सो जरूर खोल दो, पण म्हारी इज्जत को सवाल है, आप खोलो तो देख लो। सेठ जी बी बक्से ने हेठो उतार, ज्यूं ही वो बक्सो खोल्यो, मुनीम जको वो छोरो हो गरीब, बीरे आंख्यां रे मायने आंसू आवे और सेठ जी हा बांरे आंख्यां रे मायने आंसू आवणे लाग्या और हाथे बे 50 जणा नौकर काम करता, बांरे आंख्यां में आंसू आ गया। आंसू आवता आवता और भगवान की कृपा हूं बी बक्सो खोल्यो तो बी बक्से रे मायने कांई चीज ही, आंसू क्यों आया? बीरे आपरे गरीब माता पिता री फोटो ही और फाट्योड़ी चपलां ही, फाट्योड़ी नेकर ही, फाट्योड़ो कमीज हो। जिस दिन आपरे गांव बे कमीज जकी चपलां पेर आयो, बे चपलां और बे है जको चपलां फाट्योड़ी और बा फाट्योड़ी ड्रेस बी बक्से रे मायने ही और आपरे माता पिता री फोटो ही। बक्सो खोल्यो, सेठ जी री आंख्यां में पाणी आयगो रे, कियो भाई, तू जणा रोजीने 20 मिनट ई कमरे रे मायने कांई करे? बो कियो सेठां, हाची बात बताऊं, और महापुरुष लिख्यो है कि हाच बात कहते ही कदी डरनो नहीं चाहिए। साच केता डरिए नाई, उजड़ खेता खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। हेठ जी कियो रे भाई, तू 20 मिनट ई कमरे में कांई करे? बो कियो सेठां, हाची बात बताऊं के आयो जद दिन म्हां कने फाट्योड़ी चपलां ही ए और ए फाट्योड़ा कपड़ा हा। आज मैं डेली रोजीना काम करणो पहली रोजीना नहा धोर ई कमरे रे मायने बक्सो खोल म्हारा कपड़ा रे मायने देखूं, मैं म्हारी पहली वाली स्थिति रे मायने याद करूं, क्योंकि मैं आयो जद दिन कांई हो और आज मैं कांई स्थिति पर हूं। सेठ जी कियो कियान? कियो सेठां, थां कने आयो जणा फाट्योड़ी चपलां ही, फाट्योड़ी नेकर ही, फाट्योड़ो कमीज हो। एक गरीब परिवार हो, आते ही मैं झाड़ू काढ़ियो थारी दुकान के मायने, झाड़ू को काम करियो, झाड़ू को काम करता कागदां रो काम करियो, कागदां रो काम करता थे मने थारो मुनीम बणाई लियो। आज 50 लोग माऊं नीचे काम करे, इतो मोटो थारो व्यापार जके रे मायने हगळाऊं ऊपर मैं थारो मुनीम, मने कदई घमंड नी आ जावे, मैं मारी कदई औकात नी भूल जाऊं। ई वास्ते रोजीना भड़परो मैं मारे कमरे रे मायने, मैं रोजीना मारे ई बक्से रे मायने देख्या करूं कि मैं मारी कदई औकात नी भूल जाऊं कि मैं कांई चीज हो आयो जणा, आज मैं कांई चीज हूं। सेठ जी कियो बात तो सही है रे। कियो सेठां, हाची बात है, मने कदई घमंड नी आ जावे कि आज मैं इता लोगां रे ऊपर काम करूं, इता लोगां रो मैं सेठ हूं। ई बात रो मने घमंड नी आ जावे तो मैं मारी पहली वाली स्थिति में रोजीना देखूं, रोजीना मैं 20 मिनट मारे कमरे रे मायने देख्या करूं। ई वास्ते भगवान की कृपा हूं ओई सेठां मारो खजानो है। और भगवान की कृपा हूं सेठ हाथ जोड़िया, भाई रे मने माफ कर दे, मैं थारे माथे शक कर दियो। थारे जेड़ो तो बेटो इस संसार के मायने हुए रे कोई हुए, मारे कोई लड़को है, कोई बात, मारे एक लड़की है और मारी लड़की रो ब्याव मैं बेटा थारे साथे करूं, आज हूं तू मारो जवाई बन जा और आधो है जको मैं मारो खजानो है जको मैं थने दे देऊं। सेठ जी आपरी लड़की रो ब्याव देखो, बी गरीब छोरे रे साथे करवावे। देखो, याद करो, ईमानदारी रो कितो परिचय हुया करे। मेहनत करो, ईमानदारी रखो। जको आदमी गरीब अवस्था रे मायने गांव आयो, शहर के मायने झाड़ू पोछा करतो, झाड़ू पोछा करतो, कागदां रो काम करियो, कागदां रो काम पर 50 आदमियां रे आगे मुनीम बणगो और मुनीम बण देखो सेठां रो घर जवाई बणगो और घर जवाई बण्या रे बाद में आधो है जको सेठ जी कह दियो, भाई मारो आधो धंधो तू हमाल, आधो मैं हमालूं, क्योंकि इतो मोटो धंधो मऊं हमझ में आवे कोई। तो सज्जना, कहणे रो मतलब ओई है कि आपां कदई भी कितई बड़ा बण जावां, क्योंकि आपां गरीब हुआं, गरीब हूं आपां कितई बड़ा बण जावां, लेकिन आपां आपां री औकात कदई नहीं भूलणी। कदई मन में घमंड नहीं करणो कि आज तो मैं इयान हूं।